अस्सलाम वालेकुम दोस्तों अॼु तव्हांखे उस्ताद जलाल चांडी जे प्यारे ऐं मोबी शागिर्द जेको आहे ग़ुलाम अब्बास खोसो जे बारे में ॿुधाईंदासीं। दोस्तों ग़ुलाम अब्बास खोसो उर्फ़ सफ़ा जलाल माना तमामु घणो मशहूरु जेको आहे फ़नकार हो ऐं आवाम हुनखे एतिरो चाहे पई तमामु घणी मोहबतूं ॾिए पई छो जो हुनजो नालो सफ़ा जलाल हुन माना पंहिंजो तख़ल्लुस रखियो। उस्ताद जलाल चांडी हुनखे ॾिनो। हाणे सफ़ा जलाल जो मतिलबु आहे माना हू बहू जलाल। हाणे उहो ॻाईंदो बि उस्ताद जलाल चांडी वारे वांगुरु हो माना स्टाइल बि उस्ताद जलाल चांडी वांगुरु ऐं खड़ताल खे वराइण हेॾे होॾे यख़्तारे खे माना वॼाइण जो स्टाइल बि उस्ताद जलाल चांडी वांगुरु हलण जो माना फ़ोटू कढाइण जो माना हर ॻाल्हि जेको आहे उस्ताद जलाल चांडी वांगुरु माना हुनजूं अदाऊं जेके न उहे माना करे पियो छो उस्ताद जलाल चांडी सां हुनजी एतिरी मोहबत हुई एतिरो माना हुन सां अक़ीदत हुई उस्ताद जलाल चांडी सां त माना हू चवंदो त माना मां बि उस्ताद जलाल चांडी जीअं लॻां बसि आवाम माना मूंखे ॾिसे त माना हुनखे उस्ताद जलाल चांडी यादि अची वञे। पोइ जिथे बि महफ़िलनि में वेंदो त माण्हू सफ़ा जलाल खे ॾिसी करे हुनजो राग ॿुधी करे हुनजो कलाम ॿुधी करे माना उस्ताद जलाल चांडी जो सिकूं लाहींदा। ऐं जॾहिं खड़ताल खे हू माना वजद में अची खड़ताल खे घुमाईंदो ऐं यख़्तारे खे मथे खणी हवा में लहराईंदो त माण्हू माना सम्झी वेंदा त बाबा हीउ वाक़ई उस्ताद जलाल चांडी जो शागिर्द आहे, प्यारो शागिर्द आहे। माना एतिरो ऐं आवाज़ में अहिड़ो दर्द एतिरो मिठाज ऐं जॾहिं ॻाइणु शुरू कंदो त माण्हू हुनखे इहो महसूसु न थींदो त बाबा हीउ उस्ताद जलाल चांडी आहे या ॿियो को फ़नकार आहे। माण्हुनि खे लॻंदो त बाबा साॻियो उस्ताद जलाल चांडी ॻाए पियो। दोस्तों ग़ुलाम अब्बास खोसे सफ़ा जलाल जॾहिं ॻाइणु शुरू कयो त ॻाइण खां अॻु में जेको आहे उहो गुनगुनाईंदो रहंदो ऐं उस्ताद जलाल चांडी जो केस्टूं ॿुधे पियो ऐं केस्टूं ॿुधंदे उस्ताद जलाल चांडी जो माना फ़ैन थी वियो। हाणे फ़ैन थी वियो त पोइ हिन सोचियो दिलि में त बाबा मूंखे हाणे उस्ताद जलाल चांडी जो शागिर्द ज़रूरु थियणो आहे। पोइ हिन मोरे ॾे माना काफ़ी पंध कया ऐं उस्ताद जलाल चांडी खे माना अर्ज़ु कयईं त उस्ताद जलाल चांडी मूंखे पंहिंजो शागिर्द कयो। त उस्ताद जलाल चांडी त मोहबती इंसानु हो, ख़ुलूस वारो इंसानु हो ऐं हर माण्हू ते माना पंहिंजो शफ़क़त जो हथु रखंदो हो। पोइ जॾहिं हीउ सफ़ा जलाल चांडी सफ़ा जेको जलाल आहे उहो कही आयो उस्ताद ॾे त उस्ताद जलाल चांडी चयो त बाबा मां तोखे राग सेखारींदुसि ऐं तोखे तयारु कंदुसि। पोइ उस्ताद जलाल चांडी जेको आहे उनखे जेको आहे शागिर्दी वारो सॻो बि ॿधियो ऐं मोहबत ॾिनियूं ऐं अक्सर करे उस्ताद जलाल चांडी वटि माना मिलण लाइ ईंदो, कचहरी लाइ ईंदो, रातूं रहंदो। उस्ताद जलाल चांडी सां माना कॾहिं बि महफ़िलूं कयाई ऐं उस्ताद जलाल चांडी तमामु घणो भाईंदो हुनखे मोहबत ॾींदो। ऐं जेको सफ़ा जलाल जेको हुनजी हिकिड़ी ख़ूबी हुई जेका ॿिए कंहिं में बि न हुई। सफ़ा जलाल में माना हर इंसान में हिकिड़ी ख़ासियत हूंदी आहे जेका ॿिए में न हूंदी आहे। त पोइ सफ़ा जलाल में जेका हिकिड़ी ख़ूबी हुई तमामु वॾी ख़ूबी भली ख़ूबी हुई उहा इहा हुई जॾहिं बि उस्ताद जलाल चांडी खे माना ॾिसंदो या उस्ताद जलाल चांडी खे माना मिलंदो साम्हूं ईंदो त पोइ उस्ताद जलाल चांडी जे पेरनि ते किरी पेरनि ते हथु रखी पोइ हुनखे भाकुर पाए मिलंदो ऐं गलगराटूं लाहींदो ऐं उस्ताद जलाल चांडी बि हुनखे तमामु घणो माना प्यारु कंदो छो जो हुनजो अख़लाक हुनजो किरदारु ऐं उस्ताद जलाल माना उस्ताद जी इज़त हाणे इहा हुन में माना तमामु घणी हुई अदब हो उस्ताद जो अदब। हाणे अॼुकल्ह त माना शागिर्दनि में उस्ताद जो अदब ई न आहे। उस्ताद जलाल चांडी बि काफ़ी पंहिंजे रागनि में चयो त बाबा शागिर्द अक्सर बिगड़ी वेंदा आहिनि पर हीउ जेको शागिर्द हो हीउ तमामु फ़र्मा बरदार शागिर्द हो, होनहार शागिर्द हो ऐं उस्ताद जलाल चांडी जी तमामु घणी इज़त कंदो ऐं पंहिंजे माना उस्ताद खे माना पंहिंजे अबे जी जाइ ते सम्झंदो त माना मुंहिंजो पीउ आहे, माना उस्ताद न आहे पर असांजो अबो आहे, एतिरी इज़त कंदो। ऐं पोइ अलाह पाक हुनखे वधायो उस्ताद जी इज़त जे करे हुनखे वधायो। हर जॻह ते हुनखे महफ़िलनि में घुराइनि पिया, काजनि में घुराइनि पिया, जिते किथे वञे पियो पूरी सिंध में माना हुनखे सुञाणे पई। केस्टूं बि कढियईं, तमामु घणियूं केस्टूं कढियईं, उस्ताद जलाल चांडी सां बि गॾु केस्टूं कढियईं, रूबीना हैदर सां बि गॾु माना केस्टूं कढियईं, तमामु घणा वॉल्यूम कढियईं। ऐं महफ़िलूं माना जॾहिं बि वेंदो त महफ़िल खे झुमाए छॾंदो, माण्हू झुमी वेंदा, मस्तु थी वेंदा। हिन जो राग अहिड़ो हूंदो ऐं परे परे खां माण्हू जेको राग ॿुधण लाइ ईंदा जॾहिं महफ़िलनि जो टाइम थींदो, महफ़िल लॻंदी ऐं माण्हुनि खे ख़बर पवंदी त बाबा सफ़ा जलाल आयो आहे, उस्ताद जलाल चांडी जो शागिर्द।
ग़ुलाम अब्बास खोसो आयो आहे त आवाम जेको परे परे खां कई ईंदी, परे परे खां सफ़र करे ईंदी त बाबा फ़िलाणे ॻोठ में जेको अॼु महफ़िल थींदी सफ़ा जलाल जी, पोइ सफ़ा जलाल जो कलाम ॿुधंदा, पोइ उन ऐं वॾी दिलचस्पी सां ॿुधंदा ऐं उनखे पैसा मथां घोरींदा, नोटनि जा नोट घोरींदा। एतिरी उन सां चाहत, एतिरी मोहबत कंदा हुआ। हाणे इहा छाजे करे जो सफ़ा जलाल जेको उस्ताद जो फर्माबरदार हो, उस्ताद जी इज़त कंदो हो, उस्ताद जो एतिराम हो ऐं उस्ताद जे एतिराम जे करे हू वधियो ऐं हुनखे इज़त मिली। अॼु असां में हू मौजूदु न आहे, पर हुनजा जेके कलाम आहिनि, हुनजो जेको ॻाइणु वॼाइणु आहे उहो माना वॼे पियो, हर जॻह ते वॼे पियो, अमर थी वियो, माना अमर रागी आहे। अल्लाह पाक हुनखे जन्नतुल फिरदौस में जॻह अता फरमाए। सभु दोस्त दुआ कयूं। दोस्तों, मां सम्झा थो हीउ वीडियो तव्हांखे तमामु घणो पसंदि आयो हूंदो। जे पसंदि आयो हुजे त असांजी वीडियो खे लाइक कयो, कमेंट कयो ऐं दोस्तनि खे शेयर कयो। अल्लाह हाफ़िज़ दोस्तों।